बेचैनी दादा मुश्किल भइल बजीना ले लो पुदीना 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 पुदीना। वाह मामा मिजाज खुश हो गया। फूफा तारे फूफा मामा नो एक्सेप्ट आइल बानी तोहरा गलिया हर केने बाड़ू हमर ललिया आ देखना इया रहवा के कैसन भइल बा हलिया बढ़ता बेचैनी दादा मुश्किल भइल बा जीना ले लो पुदीना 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 पुदीना। लेकिन चाहो कितने लोग ये गाना सुने हैं आदरणीय पवन सिंह जी का? कितने लोग गाना सुने हैं? सभी सुने हैं? सभी लोग जरा ताली बजा के एकदम हम लोग का यूपी वाला एक बार हल्ला करके ताली बजा के ले ला पुदीना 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 ले ला पुदीना। आइल बानी तोहरा गलिया केने बाड़ू हमर ललिया देखना इया रहवा के कैसन भइल बा हलिया बढ़ता बेचैनी दादा मुश्किल भइल बा जीना ले लो पुदीना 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 पुदीना। तारा से निमन तई बोली है। तार का नाम हो? निशा। निशा निशा से बोलवाई ना बोले उनका इनकरा से पुदीना बोलवाई। ठीक बा तनी बोल दे ले लो पुदीना ले लो पुदीना। पुदीना बचता के खीरा बचता। तू गावे आइल बाड़ू तो हमनी के जाई कहानी और फीलिंग वाला मामा पुदीना ए फूफा कहो फूफा जौन मामा कहने वो बोलो ले लो पुदीना ओ करो फूफे। पुदीना। हाँ सुनिए ना बुझात के पोलियो के सुई ले दिया। इनकर नाम तार नाम खुशी खुशी फूसी ना एक खुशी। तेरे तू बोल रहा हो पुदीना पुदीना नीमन बोल रही हो ना एक बार और पुदीना। ये दोनों जनी से नीमन के बोल पाई आज वो ठीक बोली दोनों एक साथ है ना ये दोनों बहन ठीक बोली है। ई माही है ई मनीषा है। तने तू बोल दे ले दोनों बहन के दुआर पे पुदीना बुआइल बा। ले लो पुदीना निमन लगल हो? जीदी जी बढ़िया बोलिए जीदी जी बहुत बढ़िया बोले जीदी जी जीदी जी। हाँ अच्छा रुको रुका इधर फेरा मेल करो ले लो पुदीना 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 गरिया के हसीना ले लो पुदीना ले लो घल छे बहरवा हो निकला भौदी घल छे बहरवा हो निकला ना निकला जल्दी निकला बहरवा हो मिले खातिर गागिल तोहर गाँव के लो भरवा हो मिले खातिर गागिल तोहर गाँव के लो भरवा हो मिले खातिर गागिल तोहर आज मुन्ना भैया जिनके बारे में मैं हमेशा सुनती थी और जब भी अयोध्या आती थी कोशिश करती थी कि मैं उनसे मिलूं। आदरणीय बहन ब्रजमोहन दास जी को मैं
एक बार और आपका चरण स्पर्श करके मैं आशीर्वाद लेना चाहती हूँ। और जैसे पवन जी को अपने आशीर्वाद दिए वैसे हम लोग को भी आशीर्वाद दीजिए। बिल्कुल, आप बहुत अच्छा गाती हैं। अब मैं तो यही कहूँगा प्रभु राम की कृपा पे बनी रहे और खूब बड़ी स्टार होइए। इसी तरह सब पब्लिक को झुमाते रहिए, अपनी आवाज़ के जादू से सबको मंत्रमुग्ध करती रहिए। बहुत सारा आशीर्वाद, साधु। बाबा कोई तो मिला ना सना मावा से हमारो